हला जी मम्मा मूंखे तूं इहो ॿुधाए त तूं केसी ताईं लिखंदी रहंदी ऐं कंहिंखां थी लिखी रही आहीं? मम्मा मां कंहिंखां न पई लिखां। ॾिस तूं जेको कुझु करे रही आहीं न हुन सां तोखे कुझु बि कोन मिलण वारो आहे। मम्मा ये सभु ॻाल्हियूं तव्हां केतिरे दफ़ा अञा दोहराईंदो? फसिया तोखे ॻाल्हि सम्झ में छो नथी अचे? तूं हिकु फज़ूल हॉस्टल में फज़ूल दोस्तनि सां ज़िंदगी गुज़ारे रही आहीं। तोखे ख़बर नाहे त तूं सेठ जब्बार जी थी आहीं। असां तुंहिंजे लाइ अलाए छा छा सोचियो आहे। बसि फसिया पुट घणो थी वियो, हाणे तूं वापसि अची वञ। मम्मा मां का ॿार न आहियां, मां हिकु एजुकेटेड ऐं मच्योर छोकिरी आहियां जेको पंहिंजो बुरो भलो पाण सम्झी सघे। तव्हांखे मुंहिंजे लाइ सोचण या परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। अच्छा हाणे तूं एॾी वॾी थी वई आहीं जो तूं पंहिंजे पेरनि ते बीह सघे थी, त पोइ पंहिंजे पीउ खां पैसा वठण छॾे ॾे न। तुंहिंजे रहण जो तुंहिंजे खाइण पीअण जो सॼो ख़र्च तुंहिंजो पीउ ॾींदो आहे तोखे। जॾहिं पैसो अचणु बंदि थी वञे न पुट त पोइ पंहिंजी ज़िंदगी जो फ़ैसिलो तूं पाण करणु सिखजांइ। मम्मा मूंखे कॾहिं कॾहिं त यकीन ई न आहे थींदो त तव्हां मुंहिंजी मम्मा आहियो। फसिया पंहिंजी ज़बान खे लगाम ॾे। तोखे ख़बर आहे त तूं कंहिंसां ॻाल्हाए रही आहीं? इहो ई त नथी ॼाणां। ॻाल्हाइण त सदाईं मां पंहिंजी मम्मा सां चाहींदी आहियां, और साम्हूं सदाईं में त जब्बार मूंखे मिलंदी आहे। इन शहर तुंहिंजो दिमाग़ ख़राब करे छॾियो आहे। तूं त होश में ई न आहीं। मां पंहिंजे होश में आहियां मम्मा, और मूंखे लॻे थो हुन घर में अचण खां पोइ मां पंहिंजा सभु होश हवास विञाए वेंदा। तव्हांजे हुन घर में मुंहिंजो दम थो घुटिजे। माज़ी जो ॻाल्हियूं आख़िर केसी ताईं पंहिंजे सीने सां लॻाए रखंदी आहीं? तव्हांजे सीने में इहो जेको राज अव्हां दफ़न करे रखियो आहे न मम्मा, तव्हांजी सीने जी मिट्टी भले ही खुश्क हूंदी पर मुंहिंजे सीने जी मिट्टी अञा ताईं आली आहे, खुश्क न आहे थी। तव्हांजो उहो राज मम्मा मुंहिंजे ख्वाबनि में अॼु बि मूंखे डिॼानींदो आहे। तव्हांजे घर में उनमें वापसि नथी अची सघां वापसि। दूरियों वयूं वधिया जो फासिला, दिलियूं थियूं जुदा, रस्ता थिया जुदा। दूरियों वयूं वधिया जो फासिला, दिलियूं थियूं जुदा। ड्रामा सीरियल फासला जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।